अरे वाह, सेटअप करके रखी हो पहले से। सो दिस इज द प्लेस। आई थिंक तुम मुझे फिर कन्फ्यूज कर दोगी, मैंने यही सोचा था भाई। তোমার মতো মানুষকে আমি কনফিউজ করব? তাহলে তো তিনটে ম্যাপ লাগবে। You are already bullying me. Good sign. Look यार, बंगाली is so hard यार। तुम जब भी एक बंगाली वर्ड बोलती हो ना, मेरा पूरा सिस्टम क्रैश हो जाता है, एरर हो जाता है, एरर बोक हो जाता है। তাহলে আজ থেকে আমি তোমাকে ওয়ার্ড শেখাবো। यस, डील। तुम सिखाना नाइसली, ओके? बट स्ट्रिक्ट टीचर मत बनना, ओके? স্ট্রিক্ট হলে কি তুমি ভয় পাবে? If you come close like that, मैं तो कुछ भी मान जाऊंगा। ঠিক আছে, আজকের ওয়ার্ড তোমাকে ভালোবাসি। Sound intense. Meaning? আগে বলো তো, উচ্চারণ পারো? I will try. तो तो माँ के ভালোবাসি। চেষ্টা করো, নাম্বার পাবে। Now Thank meaning you. please, I am ready. মিনিং আই লাভ ইউ। I love, huh? I love you? तो तुम मुझे प्यार करती हो? না, আমি শুধু শব্দ শেখাচ্ছিলাম। Oh, I am real for 1 second because I felt I am falling for you. ठीक है, तुम मुझे सिखाओगे ना लैंग्वेज भी और मे बी योर हार्ट टू। দেখা যাক, সব তো শেখানো যায় না রাফ। Then I will learn slowly if you don't go far. দূরে যাচ্ছি না, তোর জন্য আরেকটা ওয়ার্ড আছে। क्या बोलो? শুরু। शुरू। शुरू meaning? বিগিনিং ইজ সুইট ওয়ান। Then शुरू हो गया।